करो हर आरती करो नटवर की भोले शंकर की आरती करो शंकर की आरती करो शंकर की गुरु रंगनाथ सकलरं वीरारं सदा वसंतं हृदयारं किसका कैमरा बहुत मस्त मंगलदीपं समर्पयामि जलेन शीतलीकरणं पुष्पैः देवतावन्दनम् आत्मकल्याणार्थे स्वात्माभिवन्दनं करौ प्रक्षाल्यो मन्त्रपुष्पाञ्जलिः हरिः ओम् यज्ञेन यज्ञमेनं तदेव तानि धर्माणि प्रथमान्यासन्नो राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे कामाय कामकामाय मय्यं कामेश्वरो वै श्रवणो रमेश्यं राज्यं महाराजयन्ताय श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुत्तस्य वसङ्गृहे कामप्रेर्विश्वे देवासवासरो विश्वादो मुखो विश्वादो बाहुरुदः विश्वतस्पादो बाहुर्यान्वाजिवां मद्रेत्यावा भूमि जनयन् देवलेखाओ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि प्रचोदयात् ॐ विश्वजनन्ये विद्महे शम्भुवामायै धीमहि दुर्गे प्रचोदयात् नानास्वन्दपुष्पाणि यथा कालोद्भवानि च दत्तं गृहाण परमेश्वर स्वाहा नर्मदेश्वराय नमः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि प्रदक्षिणां कुर्यादो यानि कानि च पापानि जन्मान्तर्कृतानि च नश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे अन्यथा शरणं नास्ति शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्षस्व परमेश्वर हीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरो पूजितं मया देव परिपूर्णं ददस्तु मे आवाहनं न जानामि तवार्चना देव न जानामि क्षम्यतां परमेश्वर परमेश्वर सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् एकदन्तं शूर्पकर्णं गजवक्त्रं चतुर्भुजां कुशधरं देवं ध्यायेत् सिद्धिविनायकं विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः सौराष्ट्रे शोभनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनो महाकालमोङ्कारे ममलेश्वरं वैद्यनाथं च डाकिन्यां भीमशङ्करं वन्दे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां विश्वेशं त्र्यम्बकं गौतमी तटे तु केदारं कृष्णेदं च
शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठेन्द्रः सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यते मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतः मृत्युजराव्याधि पीडितं कर्मबन्धने आत्मा त्वं गिरिजामति सचला प्राणा शरीरं गृहम् पूजा ते विषयोपभोगर्चना निद्रा समाधिस्थितिः पदयो प्रदक्षिणवित् स्तोत्राणि सर्वागिरो यद्यात् कर्म करोमि तत्तदखिला शम्भो चरणकृतं वा कायजं कर्मजौ वा श्रवणनयनजौ वा मानसं वा पराधम् विहितं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो नमः पार्वतीपदे हर पूर्वकं नमस्करोमि कर्मसमर्पणम् हस्ते जलमादाय एतानो नैवेद्यो फलोत्ताम्बूलदक्षिणा भगवत्कृपा प्रसादेन आचार्य महामण्डलेषु सद्गुरुदेवत्वात् संकल्पितो सम्पूर्ण श्रावणमासो विविधफलार्चनो नानाविधवस्तुदान अर्चनो रुद्राभिषेको संगीतलिङ्गाष्टको दीपोत्सव आदि अनुषङ्गेन शिव उपासना अंगभूताय विष्णवे नमो विष्णुस्मरणात् तत्सर्वं परिपूर्णमस्तु जलमादाय तस्य महानुष्ठानकर्मणां सांगता सिद्ध्यर्थं नानानां गोत्रेभ्यो ब्राह्मणेभ्यः गन्धादीना पूजयिष्ये तेभ्यः शपुरस्य दक्षिणां दातुं स्वीके जलमादाय तन्मनः सांगता सिद्ध्यर्थं यथा संख्याकां ब्राह्मणां साधु सन्तवृन्दजनां पावकानां भाविकानां महाप्रसादरूपेण अन्नदाने दर्शयिष्ये तेन श्रीशामसा शिवप्रियता नमः आशीर्वादः ॐ त्र्यम्बकं जगामहे सुगन्धि श्रीसुखदे लक्ष्मीष्टापत्न्या बाहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि ॐ श्रीनौ व्यात्तं संधु असंख्यात देवता सुप्रसन्ना वरदा भवतु सिद्धिः सकल मनोरथ सिद्धिरस्तु सर्वे जनाः सुखिनो भवन्तु धर्म की अधर्म का प्राणियों में विश्व का गो हत्या गो माता की पार्वती